जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, तो ये हरे हमर धमतरी के सुमित बाजार, जेन म हमन शॉपिंग करे बर आए हन। लेकिन मेहर इतना इमरजेंसी रिहिस, मतलब कि ऐसे रिहिस हे कि हमन सोचे भी नहीं रहेन आबो इसे करके, और आ गेन। और यहाँ पे देख सकथव, हमन हर पार्थ के जिद के कारण आए रहेन संगवारी हो। और मेहर ना एला, मतलब कि बोलते हुए खुद से ना आप मन के welcome नहीं कर पाए, है ना, वॉइस ओवर करत हव। तो यहाँ पे हमन ह देखो, पार्थ के जिद्दी में चलो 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 ऐसे करके फिर आए नहीं। देखो, यहाँ पे मन हर कपड़ा खरीदे के बाद थोड़ा पिक लेवात रहिस हावे, अउ जल्दबाजी के कारण हरे संगवारी, फिर सोचे कि चलो आप मन ला दिखा देथव। वैसे तो बहुत दिन होगे सुमित बाजार वाला हर वीडियो हा, मतलब कि अउ जात भी नहीं बनत हावे, दूर हो गे हव थोड़ा, मैं कुरुद आ गे हव ता, अउ धमतरी रहा तो बहुत ज़्यादा। और शॉपिंग होए के बाद देखो हमन निकलत हावन। तो ठीक है संगवारी हो, बस इतना ही दिखाना रहिस हे। और बहुत बहुत सुंदर सुंदर से प्यारे प्यारे से सामान रहिथे, चाहे ग्रोसरी के बोलो या फिर कपड़ा वगैरह हर चीज़ के। तो मोला बहुत अच्छा लगथे यहाँ के शॉपिंग करना। और फिर चलत हन हमन घर। तो वीडियो कैसे लागिस? जय जोहार, जय छत्तीसगढ़।